बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अॼु असां क़ौमी जज़्बो ऐं क़ौमी अख़लाक़ जेको 12हें क्लास जो सिंधी किताब जो पहिरियों सबक़ु आहे उन जो हिकिड़ो हिसो असां कल जे जेको लेक्चर हो उन में तव्हांखे ॿुधायो। अॼु उन जो ॿियो हिसो क़ौमी अख़लाक़, इन जे बारे में असां पढ़ंदासीं। जीअं तव्हांखे ख़बर आहे त क़ौमी जज़्बो ऐं क़ौमी अख़लाक़ इन जो मुसन्निफ़ हकीम फ़तेह मोहम्मद सेवाणी आहे, जेको इंतिहाई हिकु अदबी शख़्सियत आहे। उन हिन सबक़ खे लिखियो आहे ऐं सम्झायो आहे। इहा बि तव्हांखे मालूम हुजणु घुरिजे त हकीम साहब पंहिंजे तर्जुमे में हिन खे कमाल ऐं ज़वाल जो नालो ॾिनो आहे त कंहिं क़ौमुनि खे तरक़ी या क़ौमुनि जो ज़वाल कहिड़ियुनि ख़सलतनि जे करे, कहिड़ियुनि खूबियुनि ऐं खामियुनि जे करे थींदो आहे। क़ौमी जज़्बो असां पढ़ी चुकासीं त क़ौम में जज़्बो हुजणु, क़ौम में पंहिंजी क़ौम जो अहसासु हुजणु, पंहिंजनि माण्हुनि जो दर्द हुजणु इंतिहाई ज़रूरी आहे। इन खां सवाइ क़ौमूं खोखलियूं हूंदियूं आहिनि ऐं क़ौम पंहिंजो किरदारु अदा न करे सघंदियूं आहिनि। अॼु पढ़ंदासीं क़ौमी अख़लाक़। हकीम साहब क़ौमी अख़लाक़ खे ईअं सम्झायो आहे। हकीम साहब फरमाए थो त क़ौमी जज़्बो ईअं आहे जीअं कंहिं वण जो थुड़ हूंदो आहे। वण मौजूदु हूंदो आहे, वण जूं पाड़ूं ज़मीन में लॻल हूंदियूं आहिनि, उन खां मथे वण जो थुड़ हूंदो आहे ऐं उन खां बाद में वण जूं टारियूं हूंदियूं आहिनि। हकीम साहब फरमाए थो त क़ौमी जज़्बे जी हैसियत वण जे थुड़ वांगुरु आहे ऐं क़ौमी अख़लाक़ जी जेका हैसियत आहे उहा ईअं आहे जीअं वण जूं टारियूं हूंदियूं आहिनि, वण जा पन हूंदा आहिनि ऐं वण जा मेवा हूंदा आहिनि। त हाणे इन हवाले सां असांखे सम्झणु इंतिहाई ज़रूरी आहे त क़ौमी जज़्बो ऐं अख़लाक़ ॿई इंतिहाई ज़रूरी ऐं लाज़मी आहिनि कंहिं बि क़ौम जी तरक़ी जे लाइ। अख़लाक़ हू बि अहिड़ी सिफ़त आहे जंहिंजे बारे में असांजे प्यारे नबी हज़रत मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अॼु खां 1400 साल पहिरीं इन जी बाक़ाइदा तौर ते जामे तालीमात असांखे ॾिनियूं आहिनि। छो त अख़लाक़ खां सवाइ को बि माण्हू, का बि क़ौम, का बि तंज़ीम, को बि गिरोह ऐं जमात अॻिते नथी अची सघे पंहिंजे कंहिं बि किरदार जे हवाले सां। अख़लाक़ हिकु अहिड़ी सिफ़त ऐं अहिड़ो गुण आहे जॾहिं कंहिं इंसान में पैदा थी वञे थो त उन माण्हू जी शख़्सियत, उन माण्हू जी क़ौम, उन माण्हू जो किरदारु निखरी पवे थो ऐं माण्हुनि जे साम्हूं मुज़यन थी करे पेश थी वञे थो। अख़लाक़ जंहिं बि क़ौम में मौजूदु हो उन क़ौम हमेशह तरक़ी कई आहे। जंहिं बि क़ौम में ज़ुल्म, ॾाढ, ज़बरदस्ती, माण्हुनि खे ग़ुलाम बनाइण जो तसवुरु, माण्हुनि ते ज़्यादतियूं, उन क़ौम हमेशह पंहिंजो उरूज जेको आहे उहो ख़तमु करे वरितो आहे ऐं पंहिंजे ज़वाल लाइ हमेशह गामज़न आहे। असीं इन जो मुशाहिदो पंहिंजी अमली ज़िंदगी में करे सघूं था। अख़लाक़ जे बारे में अल्लाह जे प्यारे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो फ़रमान आहे त अख़लाक़ इंतिहाई इंसान जो हिकिड़ो बहितरीनु गुण आहे जेको दुनिया ऐं आख़िरत जे हवाले सां इंसान जी कामयाबी जो हिकिड़ो वॾो राज़ आहे। अख़लाक़ जे बारे में अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो इहो फ़रमान मौजूदु आहे त तव्हां में सभ खां भलो इंसान उहो आहे जंहिंजो अख़लाक़ भलो आहे। सभ खां अज़ीम इंसान, सभ खां भलो इंसान उहो आहे जंहिंजा अख़लाक़ बहितरीनु आहिनि, सुठा आहिनि। हाणे क़ौम जे एतबार सां किरदारु, क़ौम जे एतबार सां जेको इंसान जी पंहिंजी कोशिश आहे, जदोजहद आहे, उन जदोजहद में अख़लाक़ जो हुजणु इंतिहाई ज़रूरी आहे। अख़लाक़ छा आहे? अख़लाक़ सिर्फ़ु सुठो ॻाल्हाइणु, अख़लाक़ सिर्फ़ु मिठो ॻाल्हाइणु इहो न आहे, बल्कि अख़लाक़ पूरे किरदार जो नालो आहे। इहो किरदारु इंसान जे पूरी अमली नमूने सां इंसान में मौजूदु हुजे। इंसान जो उथणु वेहणु, इंसान जा मामलात, इंसान जो पंहिंजे पाण खां जेके घटि वारा माण्हू आहिनि, मातहत माण्हू, उन्हनि सां सुलूक, इन सभिनी शयुनि में अख़लाक़ जो दाइरो अची वञे थो। अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो हिकिड़ो ग़ुलाम जेको जंहिंजो नालो सैयदना अनस बिन मालिक रज़ी अल्लाहु ताला अन्हु आहे। अनस बिन मालिक रज़ी अल्लाहु ताला अन्हु जी वालिदा उम्मे सुलैम अनस रज़ी अल्लाहु ताला अन्हु खे अल्लाह जे रसूल जे हवाले कयो त अल्लाह जा रसूल ही अनस मुंहिंजो पुटु आहे जेको तव्हांजे हवाले आहे, तव्हांजी ख़िदमत कंदो। अनस फरमाइनि था त मूं अल्लाह जे प्यारे पैगंबर जी 10 साल ख़िदमत कई, 10 साल अल्लाह जे रसूल सां गॾु रहियसि, पर अल्लाह जा रसूल कॾहिं बि मूंखे कंहिं कम जे बारे में ईअं न चयो त अनस तो ही कमु छो कयो, या कंहिं बि कम जे बारे में ईअं बि न चयो त अनस तो ही कमु छो न कयो। इहो अल्लाह जे रसूल जो अख़लाक़ हो। जॾहिं इन अख़लाक़ खे का क़ौम अपनाए थी, पंहिंजनि जे अहसास सां गॾोगॾु हुन में अदल हुजे थो, हुन में इंसाफ़ हुजे थो, हुन में ज़ुल्म खां नफ़रत हुजे थी,
जराइम खे ख़त्म करण जी हिकिड़ी उन्हनि में जदोजहद हुजे थी, ज़रूरत हुजे थी, जज़्बो हुजे थो त इहा क़ौम इंतिहाई आला माॻनि ते पहुची वञे थी ऐं तरक़ी करे थी। पर जेकर इहा सिफ़त न आहे त क़ौम जेका आहे उहा तनज़ुल जो शिकार थी वञे थी, तबाह ऐं बर्बाद थी वञे थी। त इन शइ खे असांखे अॼु हिन वक़्तु उजागर करण जी ऐं किरदार खे अपनाइण जी ज़रूरत आहे। वस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू।